2021एर मोके पर एके ईश्वरसिंग बापू राष्ट्रकवि येनेर थोडा एक जगेर माई, समाजेर माई थोडा प्रसार करताणी एक ओनर प्रचार करेचा। येन जे साथीदार छ हमार, जेरो येन प्रतिसाद छ बापून, बापूर कार्यक्रमेन, ओसे हमार माता पिता आदरणीय सोमा हीरा जाधव, हमार माता मंगलाबाई सोमा जाधव आणि हमार जे गायवाळा मंडळ छ, वो मंडळ हमारो स्वाभिमानी गुलाब रेखा पवार, वसोच आदरणीय हमारो देवीदासजी भावसिंग जाधव, हमारो गुरु भाई गणपत महाराज वसंतनगर, वनेर सासोत हमार गुलाब महाराज पारेगामवाडी। अब भवेनेर काई हमेन नाम केतो कोनी आवा। नामदेव महाराज, बबन महाराज, ये सुद्धा हमार भजनेम सहकारी छ। सज्जन हो, हमारे भजनेन हमेशा सेरायवाळ, हमार भजने माई प्रतिसाद देवाळ, हमार श्याम पवार, पारेगामवाडी। वनेर साथोसाथ हमारे भजनेर माई, हमार भजनेर निवड करेवाळ, हमार भजनेर चालना देवाळ, आज हमारा जवळपास अमरगडेर शिवचरण महाराज, वनेर साथ साथ हमार देवीदासजी जेलर साहेब औरंगाबाद, वनेर साथ साथ हमारे अमरगडेर ट्रस्टी करन जे स्वाभिमानी हमारो बापूरो जे पट शिष्य करताणी किया, वसे हमार मूलचंद पवार साहेब तहसीलदार जैतखेडा। वनेरे साथ साथ हमारे भजने जे सहकार मंडळ आजर जे हमेन ये जागे पर हुब किदे, हम जेन देव करताणी करे छा, हम जेर भरोसे पर ये जागे पर हुबे छा। सज्जन हो, संत शिरोमणी सेवालाल महाराज वरो आशीर्वाद एक नंबरेरो छ। दुसरो, हमारे ये जागेरो मठ अधिपति योगानंदजी बाबा ये खुद ये काही धाम घडाताणी लाए आणि वो पदस्पर्शेती ये जागे पर हजारो कॅसेट तयारी रीच। ओतराज कोनी, हमार बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज वो येताणी सलगे, वरे सासोत हमार गुरुवरी हमेन आंगळी वताताणी हमेन ज्ञान शिकायवाळ अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदासजी बाबा चलेगे। सज्जन हो, आपण बी जायवाळ छा, पण जायरे आंग काहीतरी आपण लारा ठेवार। सुरत से किरत बड़ी, बन पंखी उड़ जाए, सुरत छुप जाए, पण किरत कभी न जाए। सज्जन हो, थोडसे दन आपणे हातेर माई 100 सालेर आयुष्य ई एक सपनो वेगो। आप जास्त जास्त 50 ते 60 सालेर आयुष्य छ। आणि 50 ते 60 सालेर आयुष्य माई तमारे लार मोठी मोठी पर्वतेसरी बीमारी छ। आणि ये बीमारी माईती आपण पूर्ण यश मळाया, येर सारू आपणेन सज्जन हो, तमेन हमेन सारी स्वतःरो शिल्पकार बनू लागी। अब अतराज बोलतानी मारे आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छू। सद्गुरु सेवा। ईश्वर सिंह भगवान की, सब संतन की। लाल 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 सेवा लाल लाल लाल। बोलो लाल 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 सेवा लाल लाल लाल। हे राम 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 सीता राम राम राम। राम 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 सीता राम राम राम। बोल गुरु तारो। सामळो रे बापूर बचन, केगो रे बाप राजवासियारो एको विया। कसा बेन फासी। गवारी फरी। ई सारी खबरदारी, ई भविष्य पुराणे माई हमारो राष्ट्रकवि ईश्वर सिंह बापू, ये बंजारा समाजे सारू ई ठेवा मेलन चलेगो। ठेवा म्हणजे आपणेन, आपणे जीवनेरो जे तरणू उपाय छ, आपणो सद्गती केती प्राप्त वेवाळ छ। आपण मरण जायवाळ छा जरूर, पण लार काई रेवाळ छ आपणो। ई ईश्वर सिंह बापू आपणेन खबरदारी केन चलेगो, खबरदारी केन। जसो पराशर ऋषीरो बेटा व्यास लकन मेलन चलेगो, जू ये बंजारा समाजेर माई बापू ईश्वर सिंह बापू मेलन चलेगो। नहीं तो ई समाज कदी डुंगरे माई डगरो हिंडरो तो, पाल मांडते डगरे हिंडरे ते ये समाजेन कोई मान कोनी तो, पण ई मान बणाय जर कदी ये, आवडा स्वाभिमान ये बंजारा समाजेम जर बडो जर विये, तो येन एकच मेव कारण फक्त ईश्वर सिंह बापू। सद्गुरु। जय गणराव गणपती। गरुड गोपालेरो। जय गणराव गणपती। गरुड गोपालेरो। आजो आजो जलदी आजो तारे दासेन। दास तारी मात। म कहारो हुबो छू बाप तड़को। आजो, आजो, जलदी। गुरु ईश्वर सिंह मारो तू कारी गरुड। सोमगडेरे। गुरु ईश्वर सिंह मारो तू कारी मा गरुड। सोमगडेरे। ए सतनाम निरंजन ओकारा। आप प्रभु करतार, मनेम तारे किदो विचार। सोहम सुतेरी सिडो गोदडी मारो। गुणेरो प्रकाश भारी। पूर्ण ब्रह्म ओम अवतारी, पाच 25 माया भारी। ओ my काम क्रोध चोर भारी। शब्देरी सुई सुरतेरो दोरा। काया कचेरीमा बंदो तारो डेरा। दसवे द्वारेमा बेटो मारो। दया सागर। पाच तत्वेरी गोदडी सारी, तीन गुणेरो प्रकाश भारी। पूर्ण ब्रह्म ओम अवतारी, पाच 25 माया भारी। ओ my काम क्रोध चोर भारी। शब्देरी सुई सुरतेरो दोरा, काया कचेरीमा बंदो तारो डेरा। दसवे द्वारेमा बेटो मारो। दया सागर। सुमती साबण कुमती धोबन, धीरज धुनी ध्यान कडासन, दयार टोपी तन धर्मशाळा, ममता कुमती तत्वेमा तिलक ज्योती, अजापा जप जपो नीती, जगमग जगमग ज्योत जगायो मारो। दया सागर। सुमती साबण कुमती धोबन, धीरज धुनी ध्यान कडासन, दयार टोपी तन धर्मशाळा, प्रेम सागर ममता कुमती तत्वेमा तिलक ज्योती, अजापा जप जपो नीती, जगमग जगमग ज्योत जगायो मारो। दया सागर। ये बंजारा समाजेर खूब हाल ते। कोई पूछतो तो कोनी वने ना। बंजारा समाज ई लदणीती फरेवाळो, येने न शिक्षण न र, येने न ज्ञान काहीच हाई न कळ। कतीतरी जंगलेर माई भटकते हिंडरे ते, गोदडीमा डिले माई बस बस जुं भरीती। पण ई जुं जे हटावे जर कदी विये, तो येन एक नंबरेर कारण जर कदी केतो, वसंतराव नाईक शिक्षणेर पाया वठायो, समाजेन समजान क्यो, शिक्षण शिको, जीवनेरो उद्धार करो। जनाती बंजारा समाज शिक्षणे लार लागो सज्जनो, आज ये जागे पर नाईक साहेब करतानी केरारे चावडा स्वाभिमान बंजारा समाजेर माई फेलगो। सद्गुरु। तन मन खोजो आगम अगोचर, निर्गुण ताला चक्र द्वारा, साधो भाई सो विचार। गुरु विसर सिंह खोजो सारा, सुने महलेमा चमका तारा मारो। दया। सावळी सुरत रे तारी र हरी। मोर मुकुट कुंडल झळके। सावळी सुरत रे तारी र हरी। जगमग जगमग चमके तारा, झलती नजर। तारे रुपेरी आशा छ भारी मना। जगमग जगमग चमके, झलती नजर। चतुर्भुजे रूप तुम्हारो मना। सुदर्शन तारो प्रभु। चतुर्भुजे रूप तुम्हारो मना। चक्र। गुरु ईश्वर सिंह केरो बंदा मारी भोळी। कूर कपट कुव्यसन भारी कलियो। गुरु ईश्वर सिंह केरो बंदा मारी भोळी। कूर कपट कुव्यसन भारी। हा, ई बापू तमारे सारू वडा कळकळ करन चलेगो। शेवट के दिनो भजनेर माई, गुरु ईश्वर सिंह बापू केरो मारी भोळी भक्ती निभायस। आवडा सारी प्रांतेन, 22 प्रांतेन बंजारा समाज, अतरा प्रांतेर माई बंजारा समाजेन जिंकेर बादेम बी केलागो बापू, मारी भोळी भक्ती निभायस। कूर कपट कुवासना भारी, कलीरो मेल धोय सानू स्वाभिमानेती बापू केगो बापू। अरे बापूर जागे पर हमार शिवचरण महाराज आताणी बेसगे, वो भी समाजेर माई आज जवळपास 22 प्रांतेर समाज हो। अमरगडे माई, अरे सज्जन हो, अतरा समाजेन बापू अटॅच कररोच। केरी कोई नाराजी कोनी रखाडो, प्रत्येकेर समाधान करन वाट लगावच असो। शिवचरण बाबा जागे बेटो, शिवचरण बाबा। शिवचरण गुरुर चरण रात दन फरार दे मारा। शिवचरण बापूर चरण। शिवचरण बापूर चरण। बापू कर समाधान। वेरे तल्लीन भाव भगती। शिवचरण बापूरा चरण। शिव बापू बेटो रे ध्यानेमा। शिव शक्ती वोन परशाणा। जबर सिंग लोळा चरणे। शिवचरण बापूरा चरण। आजो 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 तू प्रभु। शेष नागा। नरमुंड माळा रे गळेमा धारी। दुर्जना पापी साथ। जनक जननी उमा भवानी। ए दुर्जना पापी साथ। गुरु ईश्वर सिंगे केरो बंदा मारी बोळी। अंतःकरण से ध्यावो आशा पूरी करे। ईश्वर सिंग बापू, बंजारा समाजेन जेन जेन खरोखर बापूर कल्पना छ। जे ईश्वर सिंग बापूर सो अभिमानी बंजारा छ सज्जन हो, वोर खरोखर आशा पूर्ण करो, पूर्ण। आज निर्गुण निराकार परमात्मा छ, वोर कोई अंत जाणेवाळो छेई, अंत जाणेवाळो। आणि जे जाणली जे सज्जन हो, ऊ जन्मेरो अमर बणन चले गे, अमर बणन। कारण की गीतार माई भगवान बोध करच, पार्था म्या जग व्यापिले, मजविण नाही रचिले, मी नाही ऐसे वहिले निवडूनी सांगा. सूर्य असे गगनी, उजेड सर्व भुवनी, शून्य ठाव मजवाचुनी नाही पार्था. वायू असे सकळा ठायी, परी नाथळे कवना शिवायी, असुनिया देही परी तो अल्पित असे. भगवान के लागो, तैसे मजविण जाणा, न करी दुजियाचे स्मरण, काही मिळाल्या ब्रह्म अर्पण करी पार्था. पुष्पपत्र फळ उदक हे भजन माझे सात्विक, नको चुकू देऊ अनेक मज वेगळे. कारण की मी तारिता आणि मारिता, मज तारेवाळो आणि मज मारेवाळो छू, म निर्गुण परमात्मा छू, मार ओळख करो कताळी ईश्वर सिंग बापू के लागो. निर्गुण निराकारी रे प्रभु. ए संतन के हित. निर्गुण निराकारी रे प्रभु. ए निर्गुण निराकारी. शंकासुर वेद चुराया, तुम मत्स्य रूप धराया. कूर्म होकर भूमि भार उठाया. वराह रूप तुम धारी रे प्रभु. पटा देणो। विराट रूप तुम धारे। ए संतन के हित। तुम रेणुका के बालक रूप धारी, तुम परशुराम हुए अवतारी। हाथ में फरस ले धारे। ए भक्तन के रामचंद्र प्रभु अवतारी, तुम गौतम अहिल्या नार कु तारी। काई जल पे शिला धारी। ए संतन के किशन कन्हैया बालक रूप धारी, तुम नंद घर आया अवतारी। वाह भाई वाह। काई धेनु चराए भारी। ए भक्तन के हित। तुम बोध रूप धारी, तुम कुंडलिक के बने सायरी। अनेक अनेक भक्तन के दुख निवारी। ए भक्तन के तुम कल्कि अवतार लोगे, दुष्टों का संहार करोगे, सत्पुरुष रखोगे भारी रे प्रभु। ए भक्तन के हित। गुरु ईश्वर सिंह गुण गावे, बारो बार दसो अवतारा रिझवावे। नाच नाच पग धारी। ए भक्तन के हित। कवडा उपकार छ बापूरो। काई गुण गाया बापूरो। आयुष्य खतम वेगो। ये चमडीर खाल डीकर करन जर कधी जीवतो रेतो, वोन चप्पल सिडान देते तरी पुरतो कोनी, आवडा उपकार समाजे पर बापूरो। सज्जन हो, अतराज कोनी, समाजेरे माई जे आज बामण पणियार नाक काटो ये, येन उपकार एकच ईश्वर सिंग बापू, ईश्वर सिंग। गोल साडी माई समाजेन लाये तो लायो, खूब कष्ट सहन कीधो बापू। पण ये समाजेर माई बदल करियो, करियो क्यो तो बदल करन वतायो। सद्गुरु। पापीती डरते रेणो। शिव भज, शिव भज। पापीती डरते रेणो भगते। वर्षी काळेन टाळो, काम करो देन सारी बाळो कलागो। आणि प्रभु शंकर सेवालालेन भजलो, काळेती खाओ टाळो। ये तमारी मुंडाग जे आजेर जे रीत छ, आजेर जे धावपळ चालरी छ, आजेरी जे तयारी छ सजन हो, ये हम काळेर मुंडे माई धासन जारी छा, धासन। आ विषय थोडा तमार सारू, आ विषय थोडा, आ विषय माई तमार स्वतःर शिल्पकार बणो सजन हो, आणि आवशेन कधीतरी सद्गती प्राप्त करो, सद्गती प्राप्त। जायवाळ छा, जाय। संसार सागर बाजार वेडो। संसार सागर बाजार वेडो। माय बाबा माया जोडी। कोडी कोडी माया जोडी करता। मार धको यमाले जाय। मार धको यमाले जाय। गळपीची पकडन हजारो लोकू माईती एक एक सेकंडेम आखीर पापन लव तो धको मारन झले जावच, केरी ताकद छे, केरी ताकद। आ विषय घाल दिनो मारो मारो करताणी। बंदो आ विषय चलेगो, काई बाकी छे सजन हो। मारो मारो करन जेरो छ, वो हाकेती ले जारो, हाकेती। अत्रीज वात ये समाजेरे ध्यानेर माई छे, ध्यानेर माई। तमारे हातेती धक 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 लुडी लगान, जसे लकडा तड़ तड़ वाजच, जो तमारो शरीर वाजच सजन हो, हेनु आपण बी वाजेवाळ छा, आपण बी। मटीरो पुतळा ओ मटीमा जाय। मटीरो पुतळा मटीमा जाय। छेनी जगेम, का हा किदो अभिमानी। का अभिमाने पर जारे सज्जन हो? कतराक दन तमारे हातेर माई छ ई सत्ता संपत्ति, संतति संपत्ति, धूप की छाया, क्यों करता रे गुमान। दो दिन के लिए आया जगत में, कर ले आपकी पहचान। हानू ईश्वर सिंह बापू ये गोर समाजेन केरो, गोर समाजेन। हुशार रिजो हुशार। हुशार रिजो हुशार रे बा। हुशार रेणो। हुशार रिजो हुशार रे बा। हुशार रेणो। ये मेरो डाको आयो रे बा। हुशार रेणो। बना तिकटेरो आदमी चले गो। हुशार रिजो। बापू कन दिए तिकीट लेणो। हुशार रिजो। हुशार रिजो हुशार। गपलतेम बेसेर काम छेई, करा काळ झपट मार दिए हाई, कळेवाळो कोनी करतानी बापू समजान समजान केरो, समजा समजान। दी दन तमारे हातेर माई पडी छ, काई मौज करेर छ सज्जन हो, कुणसो तीर्थ धाम करेर छ, कुणसी यात्रा करेर छ, कुणसी याडी बापेर सेवा करेर छ, हाई बापू केगो बापू। देखो जी अरे पंढरपुरे मा काई काई। देखो जी अरे। देखो जी अरे पंढरपुरे मा। देखो जी अरे। आषाढी कार्तिकी री। पंढरपुरेर माई मौजा जर दिटे सज्जन हो, खूप भाग्यवान समाज छ ई। आज जतरा पंढरपुरेर मौजा देखतो आये, जत जत धाम चौदर मौजा जर देखेर जर कधी वे सज्जन हो तमारे सारू। आज सारी मलक खुलो, सारी मलक। वाम मार्गेन जायेर गरज छे, वाम मार्गेन जायेर। स्वाभिमानेती हमारे गुरुवर ईश्वर सिंह बापूर जे उपकार छ, ई उपकार गायेर गरज छ, गायेर। धन्य गुरु ईश्वर सिंगेन होता। धन्य बापू ईश्वर सिंगे। धन्य बापू ईश्वर सिंगे। धन्य बापू ईश्वर सिंगे। गोरू सारू संसार छोडना, माया जाळेती नातो तोडना, लगा दिनो भक्ती महाराज। धन्य गुरु ईश्वर सिंगे। खरोखर ये समाजे पर प्रकाश पाडो, दिवो लगारो काम रकाडो कोनी ईश्वर सिंग बापू करताणीन। हमारो स्वाभिमानी श्याम भाऊ पवार, पारेगाव वाडी, ये भाऊ सामुती 101 रुपया सप्रेम भेट सज्जनो। धन्यवाद छ, धन्यवाद छ। धन्य गुरु ईश्वर सिंगे। धन्य बापू ईश्वर सिंगे। गोर जारे ते आड मारगेना, कोनी कळ भजन। ये गोर समाजे पर बापूरो चाये वतरा कोटी कोटी उपकार वेन चलेगो। करतानी ई समाज आज ज्ञान कळगो। भक्ती काई, भक्ती चीज मालम कोनी ती। आणि भक्ती जर मालम जर न करतो बापू तमेन हमेन, आपण देव करन केनी मानेवाळा कोनी ते, केनी मानेवाळा कोनी। करतानी आप वेळेर अभावी बापूर शेवटेर आरती गावा आणि मारो कार्यक्रम मार पुरता थांबू। ज्वालामुखी जगदंबा तारी। हात खडक त्रिशूळ। आप हरेरी आरती ओवाळू। उदक पुरेरी परम। आत्मज्ञान फुलेरी माळा तो। सतकीर्तिरो तिलक। आप गोविंदेरी आरती ओवाळू। सज्जन हो, ई बापूरो एक प्रसाद करताणी ये समाजेर माई, अतराज महाराष्ट्रेर माई कोनी, 22 प्रांतेम बंजारा समाज छ। आणि 22 प्रांते माई ईश्वरसिंग बापू आज जग जाहीर छ। करताणी वोना राष्ट्रकवी ईश्वरसिंग बापू करताणी केताणी आयच। राष्ट्रकवी ईश्वरसिंग बापू ये समाजेर माई अनेक अनेक प्रकारे प्रेरणा कीदो, वो आज तमारे कामी पडीस। कामी करताणी मारो शेवटेरो परिचय दूचू समाजेना आणि मारो पुरता कार्यक्रम पूर्ण वेगो करताणी मारो परिचय। हबा जबरसिंग महाराज, अकोला देव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना। सज्जन हो, मारो कॉन्टॅक्ट नंबर 8806622198, ई मारो नंबर छ। आपणेना ई बापूर सेवा आवडती वे, बापूर कोई समाजेर माई समाज विये, ये समाज हमेन स्वाभिमानेती सेवार संधी दा, हम ओनेर सेवा घडाईर माई आव। हम स्वाभिमानेती ईश्वरसिंग बापूर सेवा, हम सारी जगेर माई गायवाळ लोक छा करताणीन हमारो जे साथीदार मंडळ छ हमारे सोबत, हमारी स्वाभिमानेती ईश्वरसिंग बापूर गुण गायवाळ, हमारो गुलाब रेखा पवार, देवीदासजी भावसिंग जाधव आणि हमारो गुरुवर्य गणपत महाराज। आजेरे कार्यक्रमेन हमेन साथ दिने हमार गुलाब महाराज पारेगाम वाडी, हमार बबन महाराज पारेगाम वाडी, नामदेव महाराज आणि हमारो स्वाभिमानी खरोखरच आज हमेन उपस्थित देवाळ हमार श्यामभाऊ पवार। मारो जे जुनो मंडळ वेतो मारे लारा अनेक दनेती, वो हमारो बबन राठोड, अकोला देवतांडा सरपंच, हमारे ग्रामपंचायतेर नवीन सरपंच बने साबो। वोनेर साथ साथ हमार अनिल राठोड, हमार उत्तम राठोड, हमारो भाई मवन जाधव, बबन जाधव आणि मारो बेटा डॉक्टर संतोष जाधव जालना। मार एकुलती एक बेटी कविता राठोड, मारो जमाई नितीन राठोड। अतराज कोनी की मारे स्वाभिमानी जे लोक छ, मन जे आदर करेवाळ हमार देवीदासजी जेलर साहेब औरंगाबाद, ओतराज कोनी हमारो जे अमरगड ट्रस्टी करणेर माई जे अध्यक्ष छ, वो हमारो मूलचंद पवार साहेब तहसीलदार। आणि अतराज बोलताणीन मारो कार्यक्रम पूर्ण वेगो। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सब संतन की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।